देखां विनंती के करे है। बो तो भाई आपको कर लियो, करण लाग रही मड़ी। बीनणी। हाँ। ये तो के करे तू? मैं तो सब्जी काटूं। सब्जी काटे है? हाँ। सब्जी कोन्या। बेचो। हाँ। आज सकरात है। हाँ। तो सकरात ने आपणे भी तेल बाळ। तो तेल सब्जी बनाऊं ने? सब्जी कोनी बनाणी। क्या, क्या बनाऊं जणे? सकरात ने कुत्ता बिल्ली ने घल्या करे धर्म, वो धर्म को दिन है, सकरात को तने बेरो कोन्या? न्यारा वो मन तो ने है। 1.25 सेर तेल, अतरो तो बाळणो ही चाहिए। गुलगुला, पकौड़ी, कोई चिलड़ा चालड़ा, ये करया करे सकरात ने बेटा, यो आपणे भी करे, आपणे भी बनाई। और सब्जी रोटी बना लेस्यूं ना। हर और मिठाई ले आऊंगा अतरी, आजकल मिठाई खावां। थारो बेटो नटगा मने। के बोलियो? बोले, घरा बे गुलगुला और पकौड़ा बे मत करिए, पेट खराब है, थे हो रहा मम्मी बीमार। तो मेरे लिए नटगो के? हाँ, अब छोरा खां कोनी। तो मने दवाई दिवा दी रे मारी। ना, दवाई तो थारी चाल रही ही। तो मेरी दवाई चाल रही है, तो मैं टाल कर दूंगी। और तू है ना, ज्यादा भी नहीं तो आधी किलो तो तेल तो बाळ ही। तो आधी किलो बाळो, थे क्या ले जिद्दी करो हो? सब्जी रोटी बना लेस्यां। है। सब्जी रोटी बना लेस्यां। घर को भर बार उतर जा। सुनो, तने बेरो कोनी क्या कोई तू टाबर ही। आई है के? हाँ, सुनो है, नटिया कोनी करे त्योहार ने बनाए। के बनाऊं? गुलगुला बना ले थोड़ा तो, थोड़ा पकौड़ा बना ले, कोई चिलड़ा चालड़ा बना ले, जो गुलगुला, ए तो मैं कुत्ते बिल्ला ने घाल आस्यूं। और खा लेंगा टाबर, खांगा तो नहीं घेर मार दिए टाबर। टाबर तो कोनी खां, टाबर तो बोला मारे तो बाजार में मम्मी बाजार में मंगा के दियो। हाँ। जब थारे बेटो बोले बाजार में ला दूंगा, मना घरा दुख पाए त्योहार के दिन। दुख पाना है त्योहार के दिन, मना बेटा खा दियो और तू मान गई, दुख। बनाओगे? हाँ। तो वो सामान तो कोनी लेड़ो, क्यों बनाऊं, थे जिद्दी करने लाग रहा? तो सामान तू तेल और बे लेड़ा कोनी के मीठो तेल? बे कोनी लेड़ा, थे बताओ जो सामान कोनी लेड़ो। तो ना मन्ने दे ला पीपी दे, और तेल ला देस्यूं मैं, सामान मैं ला देस्यूं, थैलो दे एक मिनट। थे जाओगे तो थारूं चालो जा ना कोई और ने। आ रही दुकान दो पग लागे हैं, अब आ जा दी। जाओगा? हो, तुम बस तो उसके बाद कड़ा कड़ा के दाओगे ना, भजन में ला दी ला, मन्ने दे ला। हाँ। लाऊं। हाँ, ला। लो भाई, दे दे, ला देसी। आ तो लो पीपी। हाँ। तेल घला ले और लो थैलो का मान लिए सामान। वो मैं ला देस्यूं। अरे आराम हूँ धीरे धीरे जायो। हाँ। ना, रोला चल जाऊंगी, दो पग लासी बाहर चल जाऊं। रोला करांगा मन बे तो। दरी कोनी करा तन्ने रोला वो। हाँ। मने करेगो रोला करेगो तन्ने। मीठा मीठ लगी। मना 12 को त्योहार है, मेरे सगड़ी मन मारी। आजकल कोनी कोनी घेर, घेरा की मेरे मन में कोनी। ना कुत्ते बिल्ला ना, मैं भी खड़े से पेट भर के। मैं खासूं मेरो। मैं जैसे जाके बाली दुकान पर गया हूँ, बाहर गई रही। दो पग लासी। थोड़ा तावला पर तो उठाना पड़ी सी। बाहर दुकान पर गया हूँ, अब आ लिया, अब आ जाऊँ, सामान ले आऊँ। सामान सकते हो? हाँ, तेल बाळ से हमारे आज। हाँ, अब आ लिया हूँ। बाहर करवा ले, नहीं जाएगी। तो दादी कड़ा निंदा कर देगी। और मैं घालूंगी कुत्ता बिल्ला तो आप ही घालूंगी। कुत्ता बिल्ला तो पाऊंगी मैं आप ही। हाँ, जो तो खड़ी टाबरां घाल दे। अरे मैं गुलगुला बिकमा घला लूंगी। मैं ला टोपी में और कुत्ता बिल्ला माथ घालूंगी। चिंता ही कोनी। बाहर घालूंगी। बीनणी, ले बेटा, ले। ले, कर ले। चढ़ा कढ़ायो, इमा चीनी, तेल। ले आए के थे तो? ओ, सब ले आई। आई के? सब्जी की तो टाल के रात मीठा ही कर ले। सब्जी बना सिर्फ हमारे, सब्जी में ना क्या फर्क पड़े, मैं बना ले, खाऊंगा। कुत्ता बिल्ली तो मीठा ही खाऊंगा आज। बाकले बना देसी तो बहुत हालो। हाँ, मैं तो सब्जी बनाऊंगा। हाँ, कुत्ता बिल्ला के लिए मीठा ही बनाया आज। भेजो थे। भेजो। लो भाई, मजे से खान लाग रही हैं। बना दे लो। और क्या, त्योहार ने बनाया करी आजकल से सीधा काम कर लिया तो। अब बाहर बना दिया चूल्हा के ऊपर। बस तो मैं बाळ दूं बेटा, है ना? क्या ले परेशान हो, मैं बना लेती हूँ। कर लिया, जैसे कर लिया, तू दुख कोनी तो आए एकली चूल्हा को। हाँ, बास्ते भी है, दोरी बळे है। कागज लिया थी कोई? ना तो बळे लागी, भेजो। मैं लाऊं, कागज ले आके देसूं तन्ने। बगैर बाळ। कढ़ाई को बेटा सोनो है यो। तेल बाळना को, हाँ। है। मिठाई तो अब चोंचला चले है मिठाई का तो। भाई घेवर लिया और भाई फलाना कर लियो, ढिकड़ा कर लियो और पहले संक्रांत को तेल ही बळतो। तेल ही बाळता की? हाँ, और सोनो है तेल को। दिन के बाळता शाम की? शाम का उबाल दो, चाहे दिन में उबाल दो, तेल तो कणो उबाल दो चाहे। पण उबालो तेल सेर सवा सेर, कुत्ते बिल्ली ने घाले, गायां ने फूस गेरे, धर्म करे। ओ धर्म के लिए है जणे। हाँ, बेचारा बांगरू पसीना जका रोयां में यां फिरता फिरे। हाँ। वे पेट भर की वे भी खाए आज। अच्छा। हाँ, सकरात को दिन है, धर्म को दिन है। ना भाई, तो धर्म को ही आवे है, क्यों? तो धर्म को ही आवे, तो कुत्ता बिल्ला ने घालां बेटा, जाओ कढ़ाओ, आपां ने कढ़ाई को काम करना जरूरी हो। देखो, टाबर इतने के बेरो। और लो, काट दिया मैं, गुलगुला तैयार होगा। काट दिया के? होय। अच्छा, मैं घालूं ना। ओ, मैं घाल लेस्यूं, थे क्यां लिए परेशान हो? ना, कोनी, तू दुख पावे नी बेटा। ना, कोनी दुख पाऊं मैं थे। मैं घाल लेस्यूं। थे घाल लेस्यो? हाँ, अबार हांटी फिरती घाल हूँ। आई है कि? हाँ, घाल दे। बोला किता? ना घाल दे, तो सही घाल। तो तेरे को क्या करूँगा? घाल दे। तो ये कुत्ता कता खा रहे हैं? ये बाई बेरो कोनी, आज तो बोळा आ रहे हैं, कोई ओपरा कुत्ता भी आ रहे हैं। बोळा आ रहे हैं? हाँ। चोखो घाल ले उधर, मौसी। हाँ, खा लेस्यूं। अरे, वहाँ जा थोड़ी बार ला, चिंता मत करिए तू। हो, कोनी करूं मैं चिंता। हाँ। जय हो। बाहर है ने? हो, आराम ऊं घाल के ध्यान राखे बा कुत्ता को। हाँ, ध्यान ही है कुत्ता को। और कोनी मैं अतरी बीमार कोनी हो री मैं, अबार आ जाऊँ। ना हो बा खा जाए कुत्ता। हाँ। ना कोनी खाए, बाहर घाल लेऊँ मैं हो। घाल लो। पाया हूँ बाहर कुत्ता वालो काम दे। हाँ। बाहर घाल लेऊँ मैं कुत्ता ने। घाल ले, हाँ करे, हाँ धर्म। नट्टा ही। ना बोले, रहने दो। रहने दो। मैं बाहर घाल लेऊँ कुत्ता ने। बाहर जपाया हूँ। कुत्ता ने कुत्ता खासी आपकी सागे। धर्म सेवा अपना। मानना तो ही कोनी। कैसी बात है? कैसी भाई क्यों? कोई देखा तो कोनी है। वाह, देखा मन बड़ी देखा है। देख कुछ मेरे कन क्या नहीं करे, क्या ले बहम करेगी बात है, के खा हर के न खा। जपा दियो। पेट में जोर की छात होगी, सागेड़ी जोर की। अरे, आके देगी। घाल ले, हो घाल ले, जपा लियो काम। देखी जाए कोई गड़बड़ होगी तो गोली ले लूंगी। खा लियो आज तो पेट भर के। ले भाई, घड़ियां तो जपाया ही काम सागेड़ो। पेट में भी स्वाद होगी। और पतंग पड़ियो। ओहो, ओ लेस्यूं। टाबरां काम आ जाओ पतंग। बां जोर मत बोलो। ले, ले लियो पतंग तो ले लियो। टाबर तो राजी हो जासी सागेड़ा। मैं खसी आज माँ पतंग ले आई है। खा तो आई कि माध्यम खा लिया। नट्टा तो ही बोली मैं ना खाई। आज चाहे काम सागेड़ो। बेरो ही कोनी पड़न दियो। बेरो पड़ने मेरा बाप को फूसड़ो। बेरो पड़न के करे। यहाँ भुगानियो बोलो भी कोनी दोरे ओड़ में भूखो ही चलियो जाए। लो भाई, ये टाबर भी खा लिया रखे। सक, पतंग है, पतंग। अरे रुको रे बेटा, बम्मा आ गई। ले मैं तो, ये बीनणी। हाँ। के करी बेटा मैं तो। ओहो, थे तो पतंग ना लूट के ले हो। पतंग तो ये पड़ी होगी, माँ को टाबर भाग्या तो मुँह भागी। दो पग में झटको तो न्यारो लागो रे मारी। पग में? पग में लागो पतंग की खातर। थे भी आ भाई, डिग्गो पग। बूढ़ा सारा थार भागणो जरूरी हो गई, पतंग के लिए। टाबर लूटा पतंग तो ने। घणा ही पड़्या टाबर के लिए। पोता के ले लिया मैं। तो घणा ही पड़्या पतंग। ना मन शुरू बूढ़ा सारा भाई, के कर ले। बीनणी। हाँ। ये भाई, मन तो कोई सूट की सी फाकी ल्या के दे, मारी मैं तो जी दुख पा सोऊंगी मैं तो ठीक सी। जी दुख पावे? हाँ, जी दुख पावे मेरे तो। क्यों गो? के मेरो पेट का मान आफरो सो रे है। जी घबरा है यहाँ। इसा दर्द हुआ मेरे मारी। पेट में हो रे? हाँ। अभी होने लगेगी। अभी होने लगे हैं, मैं तो बठिया भाग्या जना गो दिख्यो। भागी कोनी, मैं तो बान बे कुतिया काती आज का आपसी में पांच छह जो लड़ मरिया। लो भाई, आज तो क्यों पेट दुखा लागो? ऐसे पेट में दर्द रे बेटा, आप रख लिए, कहीं भागन लग जाए। बेरो ही कोनी आपको बूढ़ा सारा के। ले भाई, बोले गुलगुला बनाए, पकौड़ा बनाए, के के बनवा लिया। अब मन तो यहाँ उड़न लगा, खा के दिखेगा आप। नहीं तो पेट में दर्द क्या को भाई, सुबह दूध रोटी खाई ही। मन लागे कोई ना कोई गड़बड़ करी है, बताओ कोनी है। अब फाकी तो दे दें एक। बेरो कोनी, एक को के करके आई है। गिलास भी कठे गया सही। ल्यो। ल्या। ले ल्यो। आ जागो अब आराम। अरे वाह मरस्यो रे। ज्यादा हो रही है के? हो रिया मैं तो भाई। तो जणा डॉक्टर कने ले चलोगे? ए भाई बेटा। तो खा तो नहीं लिया थे? ये बताऊं, मैं तो कोनी खायो क्यों? खायो तो कोनी मैं। खा लियो के? तो खा जणा लियो। क्यां तबीयत खराब हुई है? होगी मेरे तो, होगी, होगी। तो मैं ले चलो और तो क्या करूँ भाई डॉक्टर कने। ठीक है, डॉक्टर कने ले जाए, ओती तो हाथां ही कर लिया, डटी कोई बात कोनी। और भर पेट बो खाया ही, अब ईने के खे दूं, ईने खेस्यूं जा करसी रोला। पण लेवा जीवड़ा बताणो तो पड़सी, न बतासी तो रंडारू बइयां मरसी। और दवाई मेरे चाल रही डॉक्टर, डॉक्टर कहो चीकणो तो माताजी मत खा जाओ। पण वो जी कोनी। ओ के बोलो हो? हाँ? के खो हो? के बोलूं बेटा, मैं तो क्यों ही बोलूं ने, अब तन केवल बोलण लाग रहा प्रेमी। तन बतास्यूं जणा बेटा, तू मन्ने रोला करसी। कया क्यों गोया? ये क्यों हो, 12 महीना को तो त्योहार आयो, मन्ने कई दिनों का मीठो खाया, मन्ने डॉक्टर साफ साफ नटगो, बोल्यो मन्ने खाए। जणा मैं जाणी सकरांत आ गई तो मन्ने 5-6 दिन होगा, मैं गिण गिण दिन काढ़िया मैं तो सकरांत का। भाई, आ जावे सकरांत तड़का आवे। तो थे गिण के क्या ले काढ़ा, बता जाते टाइम पर आप ही। मैं या जाणी बस सकरांत के बहाने भाई तेल बला लेंगा, भी कनो खदा मलमास को मन्नो है, तेल बाल ले, धर्म को दिन है, या कहे कि बेटा मैं तो तेरे को करा लिया, मैं तो मैं ही खाया ही भाई। हैं? मैं ही खाया ही। मान को सगळे खाया के? हाँ। सारे खाया? मैं तो भाई वो खाया ही बेटा। और मान ओहो, यो के कर लियो थे अभी? अब मैं तो भाई बा खाया करे ने बोल्या, आड़ू के तो खा की मरे, हरखे उठा की मरे। जको बेटा मैं तो उठा की तो कोनी मरी, तू क्यों ही कोनी काम करवायो, हाथ ही कोनी गयो मेरे को तो। पण बेटा मेरो तो जी बस को कोनी, मैं तो खा की मरी। और अब डॉक्टर को घर कर लियो। और बारे उल्टी होसी मैं तो। मैं तो भाई बेटा है जको खा की मरी हूँ। अब दुख पाण लाग रहे हो ने? अब दुख पाण लाग रही हूँ मैं तो। तो मन्ने घर ही खा दे तो मैं खाऊं, तो भी खेत में जाके क्यों खाया? तो इजा तो तू मन्ने कोनी खाण देती, जानती माँ बीमार हो जाएगी। तो मैं गिनती का को दो चार तो खाण देती, बस कैसा खाया ही? मैं तो खाया ही भाई बेटा, क्यों ही खाया, मेरो तो मन चाल गो। जणा यहाँ खाया करें, जणा ही कुआवत है, बडोड़ा की पहले बड़का की कुआवत है या। कह आड़ू का तो खा की मरे बोलो, हाँ। अने वो वजन उठा की मरे। तो मैं सुनो, हाँ। ते खा पी के तुमने अब कता दुख, परेशान हो रहे हो ने? अब तो दवाई दिवा दे बेटा, रोजू कोनी खाऊंगी। कोनी खाओगा जो? ना, दरी कोनी खाऊंगी, मुंडा का ही कोनी डाऊंगी मैं, मेरी दशा बहुत, बहुत तो उल्टी हुई आज मेरे। हैं। और मेरे तो खाता ही मेरे तो चक्री चढ़ गई, बेटा, मैं तो घर ही मुश्किल लिए ही। और तिलो और तो मैं घर आई हूँ। और बेटा, ये ओजू कोनी ते तार शरीर का नहीं कोनी देख्यो? हाँ, ओजू कोनी खाऊंगी, मुंह ही कोनी लगाऊंगी ओजू तो मैं। तो मैं खाओ दिखा हम तो डॉक्टर ने, पण और देखी ना, ए भी आन भी बताओ थे, बे भी खा पी के बीमार होवी। भाई, और देखण जकां ने के बताऊं भाई, जे मेरी उम्र का होने थे, सुन लो सगळा भाई, देखणी हो थे के देखो, मैं ली जा तो मत खा जाओ। मेरी सी उम्र का होने जकां डॉक्टर नटेड़ो रहने भाई, चीकणो चोटो, तेल ताल को मना खा जाओ, जो खा के टाबरां गले मना गल जाओ। और डॉक्टर नट जार कना दवाई पानी लेके ठीक हो जाओ, जहाँ मन चाले जहाँ खा लियो, पण दवाई ले तो दवाई का मार ना खाए। अब मैं तो खाना खाना चाहिए। लालच, मैं तो अतरा खा गई। बस टोपियो दियो तो अतरा खा गई, तम ना खायो। कोई शौक को एक आधो भी ना खा लियो, ना खायो भाई, खा की और उठा की मना मरियो, मैं तो खा गई लालच की मारी। और थे एक वीडियो बनाया मैं, एक फनी वीडियो है, मनोरंजन यो कोई आदमी, बूढ़ा आदमी के ठेस पहुंचाने के लिए कोई बनाया ये वीडियो ना, फनी वीडियो। थारे सके मनोरंजन करने के लिए। जो वीडियो पसंद आओ तो लाइक करियो और कमेंट करियो और शेयर भी कर दियो थोड़ा। शेयर भी कर दियो। हमारी जोड़ी भी ठीक लाग रही है, सासू माँ की, सासू माँ की जोड़ी कैसी लाग रही है। जो मैं चोर की खा लिया तो मन तो रोला करे लागी। अरे दवाई भी दिवा सी आने। चलो, मैं दवाई दे।